वास्को स्पोर्ट्स क्लबाची SKF 13वी गोय रिव्हर मॅरेथॉन चिखले जाली। लोक मोठ्या संख्येन वांटेकार जाल्ल्याची उमेद मंत्री माविन गुदिनोन उक्तायल्या। सपना पटेल हाफ मॅरेथॉनाची जाल्यार रत्नागिरीचो निलेश कुळये फुल मॅरेथॉनाचो जैतिवंत जालो। ही मॅरेथॉन हा पळय ऑलमोस्ट इन एंटायर इंडिया इट इज नंबर 1 बिकॉज जे ब्युटी हा पळय जे रिवर सायड धांवपाची आनी दॅट गोवन कल्चर जे बियर सर्व करता म्हाका दिसता फर्स्ट मॅरेथॉन वेर बियर इज बीन सर्वड एक्चुअली सो इट इज परफेक्ट गोवन रिवर मॅरेथॉन विच इज ऑर्गनाइज्ड बाय वास्को स्पोर्ट्स क्लब वी आर प्राउड टू बी एसोसिएटेड विथ अ स्पॉन्सर इन दिस इवेंट सो every individual should run in the morning. That is the mantra for health. So it is a proud moment for full Vascokars to organize such a big event. It's an international event organized in Vasco. I like to say something that in this event there are hardly 5% of Goan. I am urging that lots of Goan should take part in this because it is organized in your backyard. So every individual, especially Vascokars, should take initiative and run in this marathon. Congratulations to the organizing committee, Vasco Sports Club. Very well organized and one of the best marathon in entire country. कोई इवेंट आसा आता इनफॅक्ट हे 5 किलोमीटर रन जाला तितून चडशे गोंयकार आसा दिस हॅज बिकम अ इंटरनॅशनल इवेंट यू मस्ट टेक रिगार्ड टू दॅट SKF River Marathon 2023 I think is one of a big event happening in this part of Goa. This is the 13th edition. What does it show? The response has been overwhelming. It is increasing from each marathon race to another, and this is what is going to propel fitness in the country, fitness in Goa. A person has to be fit. A fit nation is a prosperous nation always. रूट खरं तर इकडे थोडा हिल आहे, बाकी हा रूट चांगला आहे, एकदम प्लेन आहे। स्टार्टिंगला फक्त हिल आहे ना, त्यामुळे आणि 2 वेळा हिल करावं लागतं तुम्हाला, त्यामुळे थोडं टायमिंग वाटतं त्याच्यामध्ये। हां, छान। पण तुमची प्रॅक्टिस तुम्ही सतत प्रॅक्टिस करत असाल ना रत्नागिरीला? रत्नागिरीला महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं आहे का मॅरेथॉनमध्ये? अजून नाही। हां, पण आज कसं वाटलं? भारी वाटलं। म्हणजे थंडी कमी आहे थोडी इकडे, गेल्या वर्षी खूप थंडी होती, थंडी पण कमी होती, पण म्हणून थोडं टफ वाटलं असेल ना यावेळी? बॉडी लवकर वॉर्म होते थंडी कमी असल्यामुळे। थंडी असली की बॉडी चालत नाही जास्त। प्रैक्टिस तो बहुत कंटिन्यू प्रैक्टिस करते हैं हम। एथलेटिक्स प्लेयर हैं नेशनल गेम्स। नहीं हाँ, तो आप गोवा को रिप्रेजेंट करते हैं ना? कौन से इवेंट में रिप्रेजेंट करते हैं गोवा को? 5000 एंड 10,000 मीटर। 5 और 10,000। और इस टाइम नेशनल गेम में कुछ नंबर लगा आपका? बेंगलोर में नहीं, अभी इस वाले जो गोवा में था नेशनल गेम्स 11th पोजीशन। हाँ, 11th पोजीशन आया। पर आज जो आप भागे, आपको कैसा लगा माहौल? और बहुत फुल अच्छा था यहाँ का, रूट भी बहुत अच्छा था, कोई प्रॉब्लम नहीं हुआ। अच्छा लगा रनिंग करने के बाद 21 किलोमीटर। वेरी गुड। सेकंड टाइम 21 किलोमीटर गोवा रिव्हर मॅरेथॉन। गोवा 365 खातीर हिरू महाले, गौतमी गावकार आणि ओमकार देशप्रभू।